डरे प्रेम नेईं करदे। मां दा दिल बड़ा भगवान गी केईं अवतार होए, जिंदी खातर भगवान गी अवतार लैना। उ'नें भक्त, जिस प्रहलाद भक्त दी मैं गल्ल कर रहा हा, जिस वेले उ'न्नै गर्भ विच ज्ञान सुने दा हा, ओह्दा पिता तपस्या करियै आया, तूं आखन लगा, "मियां डापा, मेरे नां दी आहुति देगी, हवन बंद कराई, मेरे नां दे ऋषियें, संतें, पंतें गी मारना।" प्रहलाद भक्त ने आखेआ, "नेईं पिता, जिन सारी दुनिया गी पैदा कीते दा ऐ, जेह्ड़ा सारी दुनिया गी खला करदा, उ'ऐ परमात्मा।" उ'न्नै बड़े गुस्से कन्नै अपने गुरु गी सनाया, गुरु उसी लेई गेआ, स्कूल विच बड़ा पढ़ाया, लेकिन जेह्ड़ा पढ़ियै गै पिच्छुं आए दा हा, उसी केह् पढ़ाना? ओह् गर्भ विच ज्ञान सुने दा। आखिरकार हिरण्यकशिपु ने हुक्म दित्ता, अपने गुरु गी आखेआ, "इसी मार दो।" उ'न्नै अपने दौनें पुत्तरें गी आखेआ, संग मारे गी, "भई, कृतिका दा वाहन करो, मी बाहर करना, तुस कृतिका दा वाहन करियै बुलाइयै उब्बलदे तेल विच कृतिका ने औग, उ'न्नै ओह्दे च सुट्टियै अंदर आसो।" ओह् जिस कृतिका दा वाहन कीता, जि'यां आखदे ने, कोई चीज जे अग्गें नेईं मरे कोई ते पिछली बारी उं'दी वाहन करने आह्ले। उस संड मारक ने ऐसी कृतिका दा वाहन कीता, प्रहलाद भक्त गी चुक्कियै तत्ते कड़ाह विच सुट्टी ओड़ेआ। उ'नें तेल उबला, ओह् तेल ठंडा होई गेआ। ओह् मारी नेईं सकी प्रहलाद। फिर उ'नें भयंकर रूप बनाया ते उ'नें संड मारक गी मारेआ। गुरु शुक्राचार्य दे दो पुत्तर मारे उस दिन। जिसलै शुक्राचार्य आए, रोन लगा। प्रहलाद भक्त भी रोआ करदा कि मेरे गुरु दे पुत्तर मरी गे। जेह्ड़े भक्त होंदे, कुसै लेई द्वेष नेईं रखदे, इक नजर कन्नै। दुश्मन दा बुरा नेईं मंगदे, परमात्मा कोला मंगदे, "परमात्मा, इसी भी साथ मुक्ति दे, ये भी तेरा नाम है।" परमात्मा उसी प्रहलाद भक्त रोआ दा, "मेरे गुरु दे दो पुत्तर मरी गे, हे विष्णु भगवान, एह् केह्?" गुरु आया, गुरु ने आखेआ, "एह्दी खातर मेरे दोए पुत्तर एह् नेईं हुन जींदे होई सकदे।" प्रहलाद भक्त ने प्रार्थना कीती, गुरु दे दोए पुत्तर जींदे होए। और धर्म प्रेमी बंधुओ, फिर बड़े गुस्से विच आइयै हिरण्यकशिपु ने बड़े प्हाड़ दे उप्पर खल समुंदर विच सुट्टी ओड़ेआ प्हाड़ा उप्पर। और जि'यां सुट्टेआ, प्रहलाद भक्त गी भगवान विष्णु ने उसी प्रेरणा दित्ती समुंदर देवते गी। समुंदर देवता आया, प्रहलाद भक्त गी साक्षात अपने लोक विच लेई गेआ। ते माता लक्ष्मी दिक्खै करदी, ओह् आखदी, "मेरे पुत्तर गी किन्ना दुख दित्ता, उसी समुंदर च सुट्टी।" ते विष्णु भगवान आखदे, "ओह् तेरा प्यौका गेदा, ननिहाल गेदा, तेरा जन्म समुंदर विच आया। ओह् ते अपने नाने कोल बैठे दा।" माता लक्ष्मी ने दिक्खेआ, हिरण्यकशिपु दे मारने आह्ले, सुट्टने आह्ले मगरा घर पुज्जे ते प्रहलाद भक्त बड़े बड़े, इक खूनी हाथी दे अग्गें सुट्टेआ, हाथी दे विच भी परमात्मा बड़ी गेआ। ओह् खूनी हाथी आया, उन्नै प्रणाम कीती, दोनें गोडें दा भार होइयै नमस्कार कीती, हाथी भी वापस। नागें दे अंदर भरे दा उस कमरे दे विच रक्खी ओड़ेआ जित्थै नाग विच्छे दे। उसी कोई लाभ नहीं। बड़े प्रयत्न करने दे बाद हिरण्यकश्यप ने आखेआ, "हून इसी नहीं मारना।" उन्नै सत्तें कोठियें अंदर कारागार विच देई ओड़ेआ, सत्त दरवाजे पैह्‌रे लग्गी गे कि इसी अन्न पानी नहीं देना, इसी पानी नहीं पिलाना, आपे भुक्खा मरै, प्रहलाद पुत्तर नहीं मरेआ। अजें दूआ गै दिन होआ, त्रीया दिन होआ, ते माता लक्ष्मी ने विष्णु भगवान गी आखेआ, "मेरा घर मेरा औन वाला, तू की नहीं हिरण्यकश्यप गी मारदा?" उन्नै आखेआ, "जिन्ना चिर पाप दा घड़ा भरोचै नहीं, इन्ना चिर रुकदा नहीं। अजें किश पाप रवै करदे, करदे।" उन्नै आखेआ, "मेरा घर नहीं होना।" उन्नै आखेआ, "नहीं, रोन वाला जेह्ड़ा ऐ, तेरा किश होंदा, तू करी।" जि'यां गणेश भगवान गी माता पार्वती कन्नै कि मकारी लैंदी, ओह्दी रक्षा करने दी मां गंगा लैंदी, माता सरस्वती लैंदी, माता लक्ष्मी लैंदी, गणेश। दिक्खे ने किन्ने जेह्ड़े फोटो, माता सरस्वती, माता लक्ष्मी ते गणेश। पुत्तर ते माता पार्वती, पर पुत्तर सारियें मां दे पुत्तर होंदा, जेह्ड़ी जगदम्बा। माता लक्ष्मी उस जेला दे अंदर चली गेई, सूक्ष्म रूप बनाइयै अंदर प्रकट होई, प्रहलाद भक्ति गोदी च पाइयै रोटी खिला, पानी पिला, प्रेम। सत्ते दरवाजे पर पहरेदार गै सही, माता लक्ष्मी इसी रोटी खिलाई। किन्ने दिन खिला? 20 दिनें हिरण्यकश्यपु आया जेला अंदर, प्रहलाद भक्त अग्ग मरना हो। आपे हून मिगी परमात्मा मन्नी लैता, मिगी जदूं परमात्मा आखन ते कोशिश। जियां अंदर गेआ ते विष्णु राजा, उन्नै रंग रूप दिक्खेआ, आखन लगा, "प्रहलाद, हे प्रहलाद, मिगी सच्च दस, मिगी विश्वास है तू झूठ नहीं मारदा। तेरा चेहरा दिक्खियै मिगी लगदा तू अंदर कोई बूटी दिंदा, तू कलमाए दा नहीं?" कौन दिंदा हा? आखन लगा, "पिता, जेह्ड़ा सारे जगत गी दिंदा, जेह्ड़ी मां सारे जगत गी रुट्टी खिलांदी ऐ, मिगी अंदर खिलांदी ऐ। मिगी ओह् भुक्खे दिक्खी नहीं सकदी, प्रेम करदी ऐ, रोज रुट्टी खिला।" हिरण्यकश्यप ने आखेआ, "जेला अंदर नहीं मरी सकदा।" हिरण्यकश्यप दी भैन ही इक सिंहिका। ओह् आखन लगी, "भ्रा, इन्ना दुखी कैल्ली होआ दा? मिगी ब्रह्मा दा वरदान ऐ, मैं अग्गी दे विच जली नहीं सकदी। मैं इक नाटक रचनी ऐ कि अज्ज ओह् तमाशा करना ऐ, अग्गी दे विच जली जाग, इसी कन्नै लेई लैङ, एह् जली जाग, मिगी तो वरदान ऐ, इसी वरदान दो।" बड़ा खुश। पर मां आखा, मां ने किन्ने करिश्मे दिक्खे, लेकिन विश्वास नहीं। पुत्र दी ममता बड़ी होंदी कि आदमी बेहोश हो। जिसलै उसी चेता, बड़ी बड्डी लकड़ियें दा ठार लाइयै उप्पर सिंहिका बेही गेई, प्रहलाद गी गोदी च पाई लेआ। ते प्रहलाद दस्सा करदा, "मां, की रोआ करदी ऐ तू? माता गी आखदा क्या लगी? मी एह् तमाशा दिक्खने गी दिल करा दा ऐ, मैं खुश आं एह्दे विच, मिगी कोई डर नहीं लगदा।" जिसलै उसी गोदी च लेइयै लेई, ते भगवान गी रोह चढ़ी गेआ, गुस्से विच आई गेआ। जिसलै अग्ग लाई, जिसलै अग्ग पूरी मची ना, उस वेले प्रहलाद भगत गी सेक नहीं लगा, सिंहिका गी सेक लगना शुरू होया। जे पैह्लें लगदा ते नस्सी जंदी ही, उस वेले अग्ग भड़की जिसलै पूरी, ते सिंहिका जलियै राख होई। प्रहलाद बिल्कुल ठीक। फिर पकड़ेआ हिरण्यकश्यप ने, ते लेई जा पैह्ले, ते मैं हुन इसी अपने हत्थें आपे मारना। उन्नै आखेआ, "तेरी रक्षा कौन करदा ऐ?" उन्नै आखेआ, "मेरी रक्षा नारायण करदा ऐ, जेह्दा मैं सिमरन करदा। तेरा नारायण कुत्थै ऐ?" उन्नै आखेआ, "तेरे विच भी ऐ, मेरे विच भी ऐ, सारे संसार विच मेरा नारायण ऐ।" उन्नै आखेआ, "होर कुत्थै?" उन्नै आखेआ, "इस खंभे च ऐ।" उन्नै आखेआ, "इस खंभे च भी।" ते हिरण्यकश्यप ने जोरै कन्नै गदा मारी ते खंभे बिच्चा खंभा टुट्टी गेआ, ते बिच्चा भगवान नरसिंह दे रूप दा अवतार। नरसिंह अवतार लिया भगवान ने, की लिया? कि उसी वरदान गै ऐसे हे ब्रह्मा ने दित्ते दे हिरण्यकश्यप गी, ना दिनें मरा, ना रातीं मरा, ना मी कोई जानवर मारा, ना बंदा मारा, ना अंदर मरा, ना बाहर मरा, ना दिनें मरा, ना रातीं मरा। कौन मारा? नरसिंह अवतार ऐसा रूप लिया, मुंहा दा शेर लब्भा करदा, लत्तां बंदेआ। नौ राक्षियां दे ऐसा रूप जेह्ड़ा कोई नां नहीं कर सकता। और गल पर बाल शेरा ने, इक रूप नहीं बनाया नरसिंह अवतार ने। ओह्दा नां लैंदा, मिगी कौन मारेआ? और चुक्केआ हिरण्यकश्यप दरवाजे दे विच लेई गेआ, दुआर नहीं निकलेआ। दिन अंदर बाहर। हिरण्यकश्यप बोलेआ, "मैं नहीं मरी सकदा, मैं दिनें नहीं मरी सकदा, रातीं मिगी ब्रह्मा दे वरदान ने, तू मिगी क्यों नहीं मार पाया?" उन्हें आखेआ, "इसलै दिन ऐ रात, सूरज गरूब होआ करदा हा, अद्धा अंदर अद्धा बाहर।" उन्हें आखेआ, "ना दिन ते रात।" उन्हें आखेआ, "मैं जमीन पर नहीं मरी सकदा, असमान पर नहीं मरी सकदा।" ते उन्हें गोदी च धरे दा हा, धरती पर ही जां असमान पर? उन्हें आखेआ, "नहीं, धरती पर नहीं, असमान पर।" उन्हें आखेआ, "ब्रह्मा दा वरदान पूरा।" उन्हें आखेआ, "मेरे हत्थ च कोई शस्त्र है, तू वरदान मंगे दा, मैं कोई शस्त्र कन्नै नहीं मरना, विष्णु दे सुदर्शन चक्र कन्नै नहीं मरना, शिव जी दी त्रिशूल कन्नै नहीं मरना, ब्रह्मास्त्र कन्नै नहीं मरना, तू वरदान मंगे दे, मेरे कोल है कुछ?" उन्हें आखेआ, "नहीं।" उस्सै बेल्लै भगवान नरसिंह अवतार ने दोनों हत्थें दे नमें कन्नै ओह्दी छाती पारी ओड़ी और क्रोध विच आया। प्रहलाद भक्त दी खातर नरसिंह अवतार ने बाण मारा।